छाँव मा, बंसी के धुन मा राजा चले आबे तैं हो, बंसी के धुन मा राजा चले आबे तैं हो। यार पता हे, सही म आगे दाई। हाँ, बने आगे। तारो हमला लाज लगथे, ते जा अंदर में। फेवरेट कथे नहीं, फेवरेट, फेवरेट। इसने हीरो हे वो हा गा। मन मया मोर सरबस तोरे होगे, आस नहीं जिनगी म तैं मोरे होगे ओ, छोड़ के पीरित निरमोही झन होबे, सुख के अमर चाहे दुख दूबर होगे। तोरे नाव रटते मन घोरे घोर, जावत आवत रेंगत गली खोर, सुध बुध पतरागे मोरे मन बइहागे, ये छंदागे तोरे अचरा के छोर। यो, तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के यो रुद्रा ब्लॉग में। तो संगवारी हो, मोर आवाज ह उतना अच्छा नहीं हे, तभो ले मैं गा दे हूँ, चल गा लेता हूँ, इसे कि मन लागत रहिसे, का हे दिन भर गाना हे ना, मुँह में आतेच रहिसे, तो मैं कहता हूँ चल गा लेता हूँ। अउ अच्छा से गाते हूँ, सर्दी अउ नाक हा बोजा गे नहीं, तेकर सेती अच्छे से नहीं गा पाए हूँ। बाकी आशा करता हूँ आप मन सब झन बढ़िया हो, महूँ एकदम मस्त फर्स्ट क्लास हूँ। अउ ये वीडियो ला काबर बनात हूँ मैं नहीं जाना हूँ, अइसने मन लागिस त बनावत हूँ। त एक दू झन के कमेंट आए रहिसे, अब पिछला वाला जो वीडियो बनाए रहे हूँ मैं, हाँ, तेमा कि आप मन के अम्मा ले का ठो गाना वाना गवाहू ना भैया, अच्छा अच्छा, ऐसे कि आप मन के अम्मा के वॉइस मस्त है, ऐसे वैसे कि बहुत सारा कमेंट आ रहिसे। त मैं हा सोचत हूँ कि आज अम्मा से गाना वाना गवाबो, कैसे नो नहीं गवाबो? हव। डांस तलो करवाबो का? नहीं गा, डांस वांस नहीं आए वाला, वो गाना चलथे ना तब डांस करथे वो। हाँ। वैसे नहीं करे वो डांस। अभी गाना सुनाबो। अउ हमर यहाँ अम्मा ह ना, ओल्ड गाना, जैसे 19 के गाना मन रथे ना, पुराना जमाना के गाना ना, तेला अब्बड़ सुनथे। अउ एक ठन अउ चीज बतात हूँ मैं आप मन ला, बहुत झन मन भी कमेंट करे रहिसे कि भैया आप मन के पापा जी ला भी अपन ब्लॉग में लाओ ऐसे करके, लेकिन अभी नहीं लाओ यार पापा जी ला, काबर कि अभी उतना हिम्मत नहीं होवत हे पापा ला बोले के। काहे डर लागथे ना, अच्छा नहीं लागेगा अपन आप साले चल का ब्लॉग बनाबो ऐसे के ना कह दूँ भाई पापा ना, तुमन है यार समझो नहीं, त कब वो खुद कहीं देखत रहे न का दिन, ओकर जब मन रही ना, त धीरे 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 करत करत वहू ला खींचहूँ मोर डहान मोर ब्लॉग में, तब देखाहूँ आप मन ला मोर पापा ला। वहू ह मस्त मतलब बोलथे भाई, अच्छा बोलथे पापा घलो, लेकिन कभू ओला बोलवाहूँ मस्त अच्छा अच्छा, कभी प्रैंक व्रैंक करबो ना, तब मजा आही। वह महू थोड़ा हिम्मत जुटाए लगी ना महू ला पापा सन बात करे बर यार, बेटा हरन त कैसे डर लागथे भाई। बाकी चलो ना, तुमन वीडियो में बने रहो मोर ब्लॉग में, आप मन ला मैं ह मोर माँ से मिलाहूँ अउ गाना वाना गवाथन आज अम्मा ला, सीजी गाना भी गवाबो, हिंदी गाना भी गवाबो, देखथन आज गाथे कि नहीं गाए, है नी। वीडियो में बने रहो, लास्ट तक बने रहो भाई। अउ सुन तो, देखत हो ना वीडियो ला, पहले लाइक करो, लाइक ला छोड़ो भाई, सब्सक्राइब ला करो, अउ कमेंट करो जल्दी जल्दी, अउ शेयर करो जल्दी जल्दी, तब मजा आही। तो महू ला अच्छा लगही यार, लाइक कमेंट शेयर करो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला, त अतना मेहनत करत हो त थोड़ा सा और मया दुलार दो ना, अभी कम हो गए तुम्हारे मन के मया दुलार। चलाओ वीडियो में बने रहो, चलो दिखाता हूँ। गाना चलते अच्छे चलाओ। जल्दी, जल्दी। घर वाले देखा थोड़ा। जल्दी, जल्दी, जल्दी। कहाँ जाबो गा? अरे रहेगा, याद करेगा जहाँ। बैठो, बैठो। बैठो, बैठ, कति कर बैठो बेटा? प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ। प्यार हमारा याद रहेगा, याद। पूरा बिगाड़ दिया, कैसे कैसे गाते हैं देख। अच्छा, अच्छा। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जमाना, ऐसे करके। हाँ, हाँ, ठीक। मैं मुमताज हूँ तेरे ख्वाबों की, तू मेरा शाह जहाँ। ठीक है, इसने कथे बेटा। ऐसे का? मैं ह यार, मतलब बता रहा हूँ संगवारी मन ला कि गाना सुनाबे, इसी के कहते हैं। मैं बेटा? हाँ, ते सुनाबे। मैं का गाना सुनाऊँ गा, मैं तो अनपढ़ हूँ गा। वाह, अनपढ़ मन कैसे गाना नहीं सुना है? गा क्या रे? काय गाना गाओं बेटा? अभी अइसने हिंदी, छत्तीसगढ़ी, जो भी हो, जैसे भी हो। अभी नवा गाना गाओं बेटा। कते नवा गाना? फूलमती वाला ना। फूलमती वाला? हाँ। एहा वाला गाना। कर कंवल है, बात गजल है, खुशबू जैसी तू चंचल है। तोला कहाथों ना बेटा, हाँ, बोला। तोला कहाथों गा। हाँ, हाँ। चल, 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 चल गा ना। दा ताज महल है, उतरी है तू आसमान से। आसमान उतरे हँव? हाँ, तो करिया कैसे हो गए हँव? हाँ, तब यही गा, शंकर भगवान बरोबर। ठीक, ठीक, ठीक। बढ़िया। तब फूलमती वाला गाहूँ कथस का? हाँ। त ले न गा ना तब फूलमती ला। ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? ए जोड़ी, कैसे कहाँ मोला तोला लाज लागथे? ए जोड़ी। ए कैसे कहाँ मोला तोला लाज लागथे? फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? कैसे कहाँ गोलू मोला नींद लागथे? नींद लागत हे, वो धारावाहिक देखत रही, तब नींद नहीं लागत रही तोला? अभी लागत गा, ओतका बेर नहीं लागत रहिसे। अभी लागत, ओतका बेर नहीं लागत रही। हाँ। वीडियो देखत त नींद लागत हे। हाँ। ए वाला घलो सुनाबो। कति वाला बेटा? कनिहा म तोर करधन पाँव म सांटी वो। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी वो। मुड़ म बोहे गघरी हिरनी कस आँखी तोर। ए माँ का जानी डारे गा, का जादू डारे ना, चाल लहरिया तोर। पाँव म अउ सांटी कर। लागे बेटा। भुला गे, भुला गे, भुला गे। हाँ, हाँ। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी उसने कथे का? अरे, उसने कथे। मुड़ म बोहे गगरी हिरनी कस आँखी अब मैं अगले टाइम पूरा सीख के रखूँगा। ओए माँ का मोहनी डारे वो, का जादू डारे ना, चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर। मुड़ म बोहे गगरी हिरनी कस आँखी तोर। गोरेलाल के एकाद ठन याद हे? गोरेलाल के बेटा? हाँ? हाँ, हे दे मोला याद। सुना ना तो, सुना ना। ए भाजी टोरे ला आबे ओ, भाजी टोरे ला आबे ना, मोरे गाँव के ओन्हारी मा, मोरे गाँव के ओन्हारी मा। हांका परत आबे ओती ले ओती, हो, हो, हो। हांका परत आबे ओती ले ओती, भाजी ला टोरे ला आहूं। ए भाजी ला टोरे ला आबे, मोरे गाँव के ओन्हारी मा, मोरे गाँव के ओन्हारी मा। इसने कथे का? हाँ, हाँ, इसने। इसने कथे त नहीं कहा, ले ते सुना, तोला सुनूं। भाजी टोरे ला आबे वो, भाजी टोरे ला आबे ना, मोरे गाँव के ओन्हारी मा, मोरे गाँव के ओन्हारी मा। मोर हा गलत हो जाथे, तइसे लागथे। नहीं, वो सही हे, सही रहिस, सही रहिस ना संगवारी हो, बताओ काकर सही हे, काकर गलत हे। हिंदी गाना सुना दे का ठन। रुक ना, वो उहाँ गाना चलत तेला बंद करके आत हों, त सुनाबे, तब तक का वाला गाना सुनात रहबे ते आवत। वो गाना चलत रहिस गा, बंद करे बर गे रहूं। चल, तो जल्दी चालू कर भाई, गाना गा, चल। ए वाला, नंदिया के तीर म वाला गाना सुना। मोर अब्बा पीछे पड़े हे तो गाना गा, गाना। नहीं तो ओ मन पड़े भैया, पीछे मैं नहीं पड़े। अरे, ओ मन हा? हाँ। हाँ, मोला बड़ भाग, काय कथे त इसने भेजे गा, अम्मा, अम्मा, ऐसे कहिके। हाँ, ओकरे से तो कहाथों गा। नदिया के तीर मा पीपल के छाँव मा, नदिया के तीर मा पीपल के छाँव मा, बंसी के धुन मा राजा चले आबे तैं हो। ओ, आगे हो दे। बंसी के धुन मा राजा चले आबे तैं हो। यार, पता सही म आगे दाई। हाँ, बने आगे। टारो, हमला लाज लागथे, ते जा अंदर में। हाँ, तो रात दिन वीडियो बनी है, रात दिन। महतारी बेटा के रात दिन वीडियो त नी बनाबो का? आ, आ तहूं का बे, आ। बना, बना, बना। आ, मैं कैसे करत हे कि आ हो देखे ला। ते जा, हमला लाज लागथे। तो गाना सुन के आए वो। अरे। देख, धारावाहिक देखे ला बोला। जा धारावाहिक देखबे, दंगल ला। हाँ, हाँ। जा दंगल ला देखबे। हाँ, नहीं, वो गाना सुने रहे हो तो मैं सुनत आवत रहे हो। का बोला गाना, गाना। पलकों की छाँव में देखबे, जा धारावाहिक। हाँ, जा। अब वो एहे वाला घलो गाना है। पतझड़ सावन बसंत बहार। भुलाथे मोला। हाँ, चल गा। पतझड़ सावन बसंत से बहार, एक मन बरस की मौसम चार, मौसम चार, मौसम चार। पांचवा मौसम प्यार का तेरे नाम। तेरे नाम आ गए। पतझड़, सावन, बसंत, बहार, एक बरस का मौसम चार, मौसम चार, मौसम चार, पांचवा मौसम प्यार का। पांच मौसम होथे। पांच मौसम होथे, पतझड़, सावन, का का मौसम होथे गा? पांच मौसम। हाँ, पतझड़, सावन, उही तो गाना बना हे गा। पतझड़, सावन, अउ काकर गाना हे, जानथस बेटा? कोन रथे बता? एला कोन गाए? शशि कपूर ह गा। शशि कपूर ने गाए होही वो ह। वाह, एहे स्टेज का, स्टेज काय कथे बेटा, खड़ा होथे तेला? स्टेज। हाँ, उही मंच में शशि कपूर गा हे। हाँ, हाँ, पिक्चर में कहा गा। पिक्चर में। हाँ, हाँ। मतलब फेवरेट कथे नहीं? फेवरेट, तो फेवरेट। इसने हीरो हे वो ह गा। शशि कपूर ह का? हाँ, हाँ, हाँ। हमन तो छोटे छोटे रहन त ओकरेच मन ला देखन। ऐसे का? अमिताभ बच्चन, शशि कपूर, गोविंदा, जितेंद्र। हाँ, ले तो अमिताभ बच्चन के सुना तो। अमिताभ बच्चन के? हाँ। जानू मेरी जान, मैं तेरी कुर्बान, तू मेरा मैं तेरा जानू सारा हिंदुस्तान, तू मेरा मैं तेरा जानू सारा हिंदुस्तान। ए संगवारी हो, मोला अलवा जलवा आथे, मैं जात हूँ। अउ सब्सक्राइब करू, लाइक करू, अउ मैं भात खाए बर जात हूँ। अउ कमेंट में कैसे लागिस बताओ। कमेंट में कैसे लागिस तेला पूरा लिख के भेजू। हाँ। अउ एकर से बात कर लो, ए बताही आगे। ले जा खाना खा, खाना खा लेगा, खाना वाना नहीं खाए। बाकी के लाइन ला मैं सुना देता हूँ। बातों से एक बात बनी, बात से दास्तान, यही प्यार की गीत है, यही प्यार की शान। बातों से एक बात बनी, बात से दास्तान, यही प्यार की गीत है, यही प्यार की शान। महूँ खाना नइ खावँव संगवारी, तो जावँव खाना वाना खाहूँ। सुबह ले महूँ चालू कर डरे हँव ब्लॉग ला। बाकी आप मन ला गाना कैसे लगिस हे मोर मम्मी के, मोर तो इसने अलवा जलवा, लेकिन अम्मा बर ये ब्लॉग ला बनावत हँव। तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर दबा के करहू यार अपन यो रुद्रा ब्लॉग ला, हमेशा मया दुलार दू। फिर मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऊपर कर दे नोनी, यो।